जब से भइल बा वायरल भौजी के लइका बोलेला खाली टेंगे टेंगे। आई हो दादा, ई त हम बड़ा दिन से सुनत रहनी कि भौजी के लइका भल रहा वायरल हो गल। केथू से भयल हो? इंटरनेट से का देखला है कि ना वो लइका के तू? अरे ये बुढ़ियो एकदम सेठिया गइल बाटू का लइका का नाही केहू के भइल भाई गाना बा यूट्यूबवा में। हम एक दिनमा कुल रहना मोरे गम्मा के लइकवा ना तो वह कुल कहत रहने हे बाबा तोके आवत होए गाना सुनाई। एगो बड़ा बढ़िया गाना आयल बा त हम कनी सुनाओ बाबू तनी त यह गाना सुनावत रहे। जब तू निकले हम सोची के सही के भौजी के लइका भला डॉक्टरवा लागत बा कुल इंटरनेट से होखम ना का। अरे ये बुढ़ियो पढ़ल ना लिखल घर की रैया कोट पढ़ल लिखल रहतू तब न पता चला। अरे त बुढ़ऊ कवन मार तू पढ़ लिख के मार कलेक्टर बन गइला। एक ठे त साइकिल नाही खरीद पौला है का? कुकुर खरीदले बाटा, हमरा नैहर ले चलत बाटा कुकुरे के ऊपर बैठा। अरे त का करी तोर दादा साइकिल उइकिल नाही देना त का करी अपने दम से एक कुकुर खरीदनी हो त ले चलत बा बेचारा। दूर जाने के सोच ले न पंचर होई ना कुछ होई। अगर साइकिल रही तो पंचर हो जाई, समझली कि नहीं? देखा बुढ़ऊ, हम तोरे साथे घरे ले नाही जाए, समझला कि नहीं? है बाजारी में कुकुरे के बांध दिया, साथे चलिया पैदल, ठीक ना? नहीं तो बहुत बेइज्जती हुई हमारे। अरे वो काहे के बेइज्जती होए रे? 75 जाने हमारे के देखे वाला लगे कि आइल बाटा हिताई नताई से लोगन बड़ा दूरे से रिक्शा उक्सा ना मिलल है, लागत है ऐसे कुकुरे से चलिए ना। अरे बुढ़ऊ तो के का बा, बेइज्जती तो हमार होई ना। एक ठे सोहरा नहीं भल कि तोरा आदमी के साइकिल खरीद ले के त कुकुरे पे बैठ के लो बहिनी तू। चल ठीक भाई कहत बाटी तो चल अच्छा हुआ। कुकुरा बांधे मीठा उठा ले ले, पैसा से ले ले बाटी की नहीं? काहे न तोहर दादा देले बाटा, ना जानत बाटा 1 रुपया देत नहीं बाटा, हमरा से पैसा मांगत बा।